एकर दाई के डौका, 625 रुपया में जमीन। किराया के घर में तो रहिथन यार, ले लेथंव। अइसे भी मोर अम्मा के सपना रहिसे कि मोर बेटा ह बंगला में रहय, अउ अइसे भी 625 रुपया में तो मिलत हे यार, ले लेथंव। हाँ। सर। अरे। सर, तैं कोंदा हस का? कोंदा का सर, बोल देता, ठोक दे का? अच्छा, ठोके ल नइ कहेस का? कइसे का, कइसे आना होही? वो जमीन लेना रहिस भैया। जमीन? हाँ। ये बता, तैं जमीन खरीदे आए हस, तोर औकात कतेकन ले के? मैं 625 रुपया पूरा बिलासपुर ला खरीद दंव। हाँ। हाँ। ढंग से पढ़, ढंग से पढ़ यार ओला। तान दो, अइसे लगथे। मोर बजट 15 लाख हे भैया, चुरथे त खाथंव, नइ चुरे त होटल में खाथंव भैया। बता भैया, 15 लाख के बजट हे, आखन जमीन। काऊ, काऊ। कौन वाला? अच्छा, वो वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। त ओमा त परेतिन के राज हे यार। अरे, मंदिर उंदिर का कनी हो गिस केस? अच्छा, बना लेबे। ये बोलत का हे, तोला कइसे समझ आ गे? अरे यार, तोला का मतलब, काम से काम नहीं, ठोक दूं वही लंग। तोर औकात 15 लाख के हे ना? चल, चल, 15 लाख के जमीन देखा। चल, चल उठ, उठ। चल। आइए सर, आवा, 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 जल्दी आओ, जल्दी आओ। अरे रुका, रुका, रुका। आना यार। हाँ। जमीन लेना है का? हाँ। चलो, कहाँ का सर? ओ हर अपन डौकी लंग गोठियाही, ओकर कामे का हे कोंदा? हाँ, चल, आप दिखा, चल। ले, चला, चला। हाँ। देख भाई। हाँ। वो घर तक के। हाँ। ए लेके घर तक के। हाँ। इतना जमीन हे। हाँ। मोर नो हे। हाँ। ठीक। अउ वो घर दिखत ना? हाँ, हाँ। बेजा कर। हाँ, वो नो हे। हाँ। ये जमीन पूरा बड़का। मा मोर मात्र 2500 स्क्वायर फीट मोर हे। हाँ। ठीक? हाँ। त ये तोला 625 रुपया के हिसाब से तोला कुल टोटल तोला 15,62,500 पड़ही तोला। ज्यादा नहीं पड़त हे? अरे भाई, मैं जानत रहता तो सकल उकल तो रहीच नहीं इसना लाइक के। चल तोला ना मैं देत हूँ 15,62,499 रुपया। लेकिन मोर बजट तो 15 लाख हे, मोला 15 लाख तक चाहिए। अरे यार, ले चल तोर बर 62,499 रुपया ला कम कर दे। हाँ, ठीक। 15 लाख दे। हाँ। अउ कुछ सेवा, अउ कुछ अब ज्यादा बोलबे ना, इलंग माँ कसम उड़ा दूं तोला। अरे जमीन ला लहा त तुमन मोला का का सुविधा दहा? एमा पानी, बिजली, सड़क, अउ यहाँ तोर हगना से लेके मुतना तक के सुविधा ना हमर कंपनी ह दिही, जाने? त कंपनी तो जबरदस्त हे। एकर खर्चा भी कंपनी ह दिही ना। अरे वाह यार, ये तो मस्त हे। बिजली बिल अउ पानी बिल ला तुमन पटाहा तुमन ह, बने हे तो। अरे मोर भाई, सिर्फ तोर बना के दिही यार, बाकी ना ऐसे का? तोर पटाय ल पड़ी। ऐसे। देख ना, कहाँ कहाँ तुमन जमीन ले आ जात हे यार। समझ गए मोर भाई? ले त कागजात के ला दे, अंगूठा अंगूठा मार देथंव। अरे सब चलत हे ऑफिस में, सब चीज हवय। ऐसे चले तो पैसा वैसा बस लेके आ जाता है। हाँ, हाँ, चले। ठीक है ना? अरे इही डहर आए हे यार, देख लेथंव मोर जमीन के का हाल चाल हे। ये का निपोर के चोचला होवत हे, मोर जमीन में मन घर बनावत हे। मोला जाने नहीं का मन? चिंगराज के निवासी, पार्षद का लौंडा मेरा दोस्त, दलाल को उड़वा दूंगा मैं। कैसे रे छुछमुहा मुँह के ठेकेदार, ये जमीन में घर कौन बनवाथे? हैं? बता। कैसे रे कुंदरू, मोला ठेकेदार बोले? आय? बेटा, मोर दादा जमाना के जमीन हे, कन हागो मुतो चाहे कुछु करो, तोला काय? देख भैया। का? का? 625 प्रति वर्ग फुट में मैं खरीदा काला ले? ये जमीन ला। बेटा, मोर दादा जमाना के जमीन हे, तोला कौन दिसे जमीन ला? वो दलाल हा। कौन दलाल? वो सड़क के खाल्हे वाला दलाल हा। जा, वो लेके आबे, जा। जा ना रे, जा, जा। हाँ, लात हूँ, हाँ। जा, हाँ। बेचारा वो फुंदरू, वो फर्जी दलाल के चक्कर में फंस गया। कहाँ गए दलाल, कहाँ गए, कहाँ गए? अरे कोमल भाई, जल्दी भाई यार, वीडियो खतम हो भाई, जल्दी आ। अरे वीडियो बारे में बता रहा, पढ़ी थे यार, जल्दी आ, अरे जल्दी। वीडियो खतम हो गए का भाई? जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। अरे। तो संगवारी हो, अपन वीडियो ल देखत समझ गए होगी कैसे आजकल जमीन के फर्जीवाड़ा होवत हे। हाँ। कोई कोखरो भी जमीन ला बेच देवत हे, अब बेचारा। अरे यार, वीडियो खतम हो गए, जाने ना। तो देख लो संगवारी, जमीन खरीदे से पहले अच्छा छानबीन कर लो जमीन के, ओखर बाद ही जमीन ले। हाँ। ठीक संगवारी, अगर वीडियो आप मन ला अच्छा लगे तो इतना लाइक, सब्सक्राइब, कमेंट और शेयर कर दे। ठीक है? ठीक। धन्यवाद। जय छत्तीसगढ़।